तर कुरान पाक में जेड़ी मल इहा आयत मुबारक खोलींदे उन जगह ते व इद जो लफ्ज़ त लिखियल वा पर असुल में इन जी माना इन जगह ते हिकड़ी पोशीदा वा लिखियल माना वा। इन जगह ते असुल में लफ्ज़ बियो मौजूद वा जेको आलिमन सगोरन ज़िक्र फरमायो वा उहो लफ्ज़ वा उज़कुर या मुहम्मद ऐ मुंहिंजा महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम याद फरमाए जॾहिं हीअ ॻाल्हि थी रही हुई वइद अख़ज़ल्लाहु ऐ मुंहिंजा महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम याद फरमाए जॾहिं अल्लाह तबारक व तआला अख़ज़ल्लाहु अल्लाह तबारक व तआला वाइदो पे वरतो अल्लाह तबारक व तआला कंहिंखां पे वाइदो वरतो मीसाक़न नबिय्यीन जॾहिं अल्लाह तबारक व तआला नबियुनि जा रूह गॾु फरमाया अल्लाह तबारक व तआला उन्हनि नबियुनि जे रूहनि खे गॾु फरमायो आहे ऐं अल्लाह ताला उन्हनि जे रूहन के गॾु फरमाए करे उन्हनि पाक तय्यब ताहिर रूहन खां हे वाइदो वरतो पे इलाहल आलमीन तो केड़ो वायदो पे वरतो अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो आ लम्मा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमह जॾहिं मां अल्लाह तबारक व तआला तव्हां खे किताब अता फरमाया ऐं जॾहिं मां अल्लाह तबारक व तआला तव्हां समूरन नबियुनि खे नबूवत जो ताज पारायां सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा मअकुम ऐं उन खां पोइ उहो रसूल अची वञे वो इज्जत वारो रसूल वो शान वॾे वारो रसूल अची वञे जेको तव्हां जी तकज़ीब न करे बल्कि जेको तव्हां जी तस्दीक फरमाइण वारो हुजे मां अल्लाह तव्हां समूरन नबियुनि जे रूहनि खां वाइदो थो वठां त जॾहिं उहो मुंहिंजो दिलबर नबी अची वञे त तव्हां 1.25 लख जा नबी समूरा जा समूरा मुंहिंजे महबूब ते कलमो बि भरींदव त उन जे मदद बि फरमाईंदव। अल्लाह तबारक व तआला यो वाइदो वरतो आहे अदा मुंहिंजा भाव अज़ीज़ अल्लाह तबारक व तआला उन्हनि पाक रूहनि खे गॾु फरमायो जॾहिं मां तव्हां खे नबूवत जो ताज पाराया जॾहिं अल्लाह तबारक व तआला तव्हां खे हिकमत अता फरमाए ऐं उन खां पोइ उहो वॾे शान वारो रसूल अची वञे जंहिंजे लाइ अल्लाह तबारक व तआला हिन काइनात खे पैदा फरमायो आहे पोइ तव्हां नबियुनि जो हिकिड़ो कमु आहे इलाहल आलमीन उहो कहिड़ो कमु आहे अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे लतुमिनुन बिही व लतंसुरुन्नह हिकिड़ो कमु ही कजो त तव्हां समूरा उन दिलबर नबीअ जे मथां ईमान आणजो ऐं ॿियो कमु तव्हां इहो कजो जो उन नबीअ जा मददगार तव्हां समूरा बणिजी वञो। अल्लाह तबारक व तआला जेॾी महिल इहो वाइदो वरितो आहे त 1.25 लख नबियुनि जे रूह हिकिड़े धक में आवाज़ फरमायो आहे ऐं जवाब अर्ज़ु कयो आहे उन्हनि समूरनि चयो आहे आलू बला इलाहल आलमीन तूं जेको असां खां वाइदो वठी रहियो आहीं असां वाइदा त ॿियनि खे पढ़ाइण जे लाइ पूरा करण जे लाइ हिन जहान में मोकिलिया वेंदासीं इलाहल आलमीन तोसां भला जो वाइदो कयूं था त जॾहिं बि उहो नबी ईंदो त उन नबीअ जे मथां ईमान बि आणींदासीं ऐं उन दिलबर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मददगार बि बणबासीं। अल्लाह ताला फरमायो आहे हाणे हिक ॿिए जे मथां शाहिद थियो इन ॻाल्हि जा नबी पंहिंजे वाइदे तां फिरंदो कोन्हे मुंहिंजा भाउ अज़ीज़ पर ॻाल्हि एॾी ज़रूरी आहे अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे आदम तूं शीस जे मथां गवाह बणिजी वञो ओ शीस तू हज़रत इब्राहिम जे मथां गवाह बणिजी वञो हज़रत इब्राहिम हज़रत याकूब जे मथां गवाह हज़रत याकूब हज़रत इसहाक जे मथां गवाह हुआ मुंहिंजा भाउ अज़ीज़ 1.25 लख नबियुनि जे रूहनि खे रब्बुल जलाल फरमायो आहे हाणे तव्हां हिक ॿिए जे मथां शाहिद बणिजी वञो पर ॻाल्हि एॾी ज़रूरी आहे तव्हां फिरंदव कोन तव्हां कूड़ खां पाक आहियो ऐं नबियुनि जा रूह तव्हां वाइदे ख़िलाफ़ीअ खां पाक आहियो पर ॻाल्हि एॾी ज़रूरी आहे तव्हां हिक ॿिए जे मथां बि शाहिद आहियो ऐं हाणे मां अल्लाह तबारक व तआला पाण ऐलान थो फरमायां त वरी मां अल्लाह तव्हां 1.25 लख नबियुनि जे मथां पाण रब्बुल जलाल शाहिद आहियां।
अल्लाह ताला इहो मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे आमद मुबारक खां अॻु में इहो वाइदो वरितो आहे। उन वाइदे जो अल्लाह तबारक व तआला हिन क़ुर्आन पाक जी आयत में ज़िक्र फरमायो आहे। मुंहिंजा भाउ अज़ीज़, अॼु तव्हां नवाब शाह जे हिन इलाइक़े में हिन जॻह ते हिन घिटीअ मंझि असां जन हिननि दोस्त हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हीअ महफ़िल पाक सजाई आहे, मीलाद पाक जी महफ़िल सजाई। मुंहिंजा भाउ अज़ीज़, तव्हां हिन जॻह ते आलिम घुराया है, तव्हां हिन जॻह ते मुअज़्ज़ज़ दोस्त घुराया है। मुंहिंजा भाउ अज़ीज़, नेक बि आया, सालिह बि आया, चङा बि आया, मुंहिंजा भाउ अज़ीज़ मुअज़्ज़ज़ बि आया, पर अल्लाह तबारक व तआला उन जॻह ते अहिड़नि रूहनि जो इंतज़ाम फरमायो आहे जो अॼु हिते आलिम आया है हबीब जो ज़िक्र ॿुधण जे लाइ। हिते तालिब इल्म खे तव्हां दावत ॾिनी आहे त अची करे मुंहिंजे महबूब जो शान बयान करे। मुंहिंजा भाउ अज़ीज़, उन महफ़िल जो केॾो न वॾो शान हूंदो जंहिं जॻह ते बयान करण वारो रब पाण वा ऐं ॿुधण वारी 1.25 लख नबियुनि जा रूह मुबारक आहिनि। इन महफ़िल पाक जो बि वॾो शान आहे। अॼु तव्हां क़ुर्आन पाक जी तिलावत ॿुधी आहे, हदीस पाक जी तिलावत तव्हां ॿुधंदव। मुंहिंजा भाउ अज़ीज़, अल्लाह जे प्यारनि ॿारनि जूं ॻाल्हियूं तव्हां ॿुधंदव। हदीस पाक मां तव्हांखे सीरत पाक मां बयान कयो वेंदो। पर अल्लाह मुंहिंजा भाउ अज़ीज़, हे बि मीलाद भलो, शाहपुर चाकर जा मीलाद बि भला, सिंध जा मीलाद बि समूरा भला, जिन में मुंहिंजे महबूब जो ज़िक्र कयो वेंदो आहे। पर मुंहिंजा भाउ अज़ीज़, उन कचहरीअ जो मुक़ाबिलो ई केरु को नथो करे सघे जंहिं जॻह ते बयान मुंहिंजो रब पाण फरमाए। ॿुधण वारा वरी 1.25 लख नबी हुजनि, उन्हनि जा रूह मुबारक हुजनि। अल्लाह इहो इंतज़ाम फरमायो ऐं अल्लाह ताला वाइदा वरता। मुंहिंजो महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अञा जहान में कोन आया आहिनि, अञा तशरीफ़ वठी कोन आया आहिनि। हिन आलम जेको आहे मिटीअ वारो, हे आलम जेको आहे आबो गिल वारो, इन में मुंहिंजे महबूब जो अञा वजूद कोन ठहियो आहे, अञा हबीब जो वजूद जो ज़ुहूर कोन थियो आहे। पर अल्लाह अॻी मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी आमद खां अॻे अल्लाह तबारक व तआला वाइदा पे वरता त हबीब अचण वारो आहे, मुंहिंजो दिलबर नबी अचण वारो आहे। इहो हिकु वाइदो न आहे, बल्कि अहिड़ा अल्लाह तबारक व तआला ॿिया बि वाइदा वरता है। पर बुनियादी तौर क़ुर्आन पाक में जेके वाइदा ज़िक्र थियल है, उहे ॿ वॾा वाइदा ज़िक्र थियल आहिनि। हिकिड़ो इहो वाइदो आहे, हिकिड़ो अञा ॿियो वाइदो आहे। जो सुभान अल्लाह, ॿियो बि वाइदो आहे, उहो बि क़ुरान पाक में मौजूद आहे। सलात सोने ते तूं ॿुधाए त क़ुरान मां ॿुधाए। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह सला सला सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। अॼु तोखे हिते अचण जी तौफ़ीक़ कंहिं ॾिनी आहे? चओ अल्लाह। ॻाल्हाईंदो कंहिं ॾिनी आहे? सभु चओ अॼु अचण जी तौफ़ीक़ कंहिं ॾिनी आहे? अॼु महबूब जो शान ॿुधण जी तौफ़ीक़ कंहिं ॾिनी आहे? लखें जानवर था जंगल में गुज़ारे, नकी समरो तन सां नकी बाहे बार, असुर जो उथी पह जो साईं संभार, असुर जो उथी पह जो साईं संभार। लखे कहे खराया ओ न्यारा बुखारा
सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीं कहे बनाया सो अल्लाह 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 जेके अल्लाह खे वहदहू ला शरीक मञनि था उहे चवनि सुभान अल्लाह। मिट्टीअ मां आदम जो जिस्म कहीं बनायो बिना पियो जे पैदा ईसा कहीं करायो फिरौन जी झोलीअ में मूसा कहीं ने पायो फिरौन जी झोलीअ में मूसा कहीं ने पायो ज़मीन जे तख़्ते ते नबी कहीं उमाणिया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीं कहे बनाया सो अल्लाह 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 कतियों को तो बतारा कया कहे जो रोशन बिना वटे कपह जे बिना रंग रोग सभिन खे सरचाए ॾिसे की न ॾोह सभिन खे सरचाए ॾिसे की न ॾोह हवा बाहे पाणी दरिया कहे वहाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीं कहे बनाया अल्लाह अल्लाह जो आवाज़ अचे फलक अर्श कुर्सी ज़मीं कहे बनाया सो अल्लाह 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 ब वाइदा वरता एक वाइदे जो अर्ज़ु मां तुंहिंजी ख़िदमत में कयो आहे ऐं ॿियो वाइदो अल्लाह तबारक व तआला पंहिंजी वहदानियत जो वरितो आहे। अल्लाह ताला समूरनि रूहनि खे पैदा फरमायो। अॼु अदामो जा भाउ अज़ीज़ पहिरो जेको वाइदो आहे उन में रुगो 1.25 लख नबियुनि जा रूह आहिनि, पर इन खां अॻे जेको वाइदो अल्लाह तबारक व तआला वरितो आहे उहो अल्लाह तबारक व तआला पंहिंजे वहदानियत जो वरितो आहे। मुंहिंजा भाउ अज़ीज़ उन्हनि में काफ़रनि जा रूह भी शामिल है, मुनाफिकन जा भी शामिल है, मोमिनन जा भी शामिल है। अल्लाह तबारक व तआला ऐलान फरमायो आ छा मां तव्हां जो रब आहियां। समूरन रूहन हिक धक में आवाज ऐं जवाब ॾिनो आ, अर्ज़ कयो आ इलाहल आलमीन हाओ तूं असां जो रब हा। पर हिन जहान में आया पो उन्हनि उहो वाइदो विसारे छॾियो आहे। हज़रत अब्दुल लतीफ़ भिटाई इन ई ॻाल्हि खे बयान फरमाईंदो आहे, चवंदो आहे अलस्तु बिरब्बिकुम जॾहिं कन्ने पयो मैं कालू बला कलबसी तॾहिं तित चयो मैं हाणे पाड़ण हिते पयो मूंखे वचन वेढ़ी चनसी। अल्लाह तबारक व तआला ओहो वाइदो वरतो आ। वाइदा ॿई ज़रूरी हन, थोरो तवज्जो फरमाइजा। कलमो पाक पढ़ंदो हां चवंदो हां ला इलाहा इल्लल्लाह ऐं इन जो ॿियो जुज़्व आ मुहम्मदुर रसूलुल्लाह। कलमो इन खे चइबो आ, रुगो ला इलाहा इल्लल्लाह खे कलमो कोन चइबो आ, बल्कि मुहम्मदुर रसूलुल्लाह। जॾहिं इन सां गॾु पढ़ंदे मिलाईंदे तॾहिं चवंदे त इहो अल्लाह तबारक व तआला कलमो नसीब फरमायो आ। अदा मुंहिंजा भाउ अज़ीज़ अहिड़ी तरह वाइदा ॿ आहिनि। हिकिड़े वाइदे जो ताल्लुक ला इलाहा इल्लल्लाह सां वा, त ॿिए वाइदे जो ताल्लुक वरी मुहम्मदुर रसूलुल्लाह सां वा। अल्लाह ताला पहिरो जेको वाइदो वरितो आहे पंहिंजे रबूबियत वारो ऐलान करायो आहे। अल्लाह तबारक व तआला पुछियो आहे ॿियो ख़बर मां तव्हां जो रब आहियां। समूरन चयो आहे उते बि भला ॼण त इहो ला इलाहा इल्लल्लाह जो इक़रार आहे। ऐं हे जेको वाइदो अल्लाह तबारक व तआला वरितो आहे हुन जॻह ते सभु आहे, पर हिन जॻह ते रुगो नबी आहे। अल्लाह तबारक व तआला वाइदो वठी करे ॿई जुज़ ॼण त कलमे पाक जा उन्हनि जो इज़हार फरमायो आहे।
मुंहिंजा भाउ अज़ीज़ इन जो मतिलबु छा आहे इन जो मतिलबु चिटो आहे सॼी उमिरि ला इलाहा इल्लल्लाह कंदो रहे अल्लाह ताईं एसी ताईं नथो पुॼी सघे जेसी ताईं मुहम्मदुर रसूलुल्लाह जो इक़रार न कंदो सॼी उमिरि पियो चवे सॼी उमिरि पियो चवे ला इलाहा इल्लल्लाह चवे ला इलाहा इल्लल्लाह चवंदो वरदे ला इलाहा इल्लल्लाह उथंदे बंदे चवे ला इलाहा इल्लल्लाह पर मुहम्मदुर रसूलुल्लाह नथो चवे नथो मञे हबीब खे पंहिंजो आख़िरी नबी तस्लीम नथो करे मुंहिंजा भाउ अज़ीज़ हिन वक़्त में बि इहो वॾो फितनो आहे जो माण्हू चवनि था त जेके यहूदी आहे उन्हनि यहूदियुनि खे तव्हां काफ़िर न चओ ईसाइन खे तव्हां काफ़िर न चओ छाजे करे काफ़िर न चओ चई इन जे करे काफ़िर न चओ छो त हो ला इलाहा इल्लल्लाह चवनि था रुगो हिकिड़ो हिस्सो आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह वारो उनखे तस्लीम कोन था कनि इन्हनि खे बिलीवर्स ऐं नॉन बिलीवर्स में तक़सीम कयो इन्हनि खे काफ़िर न चओ मां चवां थो मुंहिंजा भाउ अज़ीज़ तोड़े जो यहूदी आहे तोड़े जो ईसाई आहे पर जॾहिं दिलबर नबी हिन जहान में अची वियो हाणे फ़क़त दुनिया में ॿ टोला टियों टोलो दुनिया में आहे कोन हिकिड़ा काफ़िर जिन मुंहिंजे महबूब खे कोन मञियो आहे ऐं ॿिया मोमिन मुस्लमान जिन मिठे मोहम्मद करीम जो कलमो पढ़ियो आहे इहो हिन दौर जो वॾो फितनो आहे ख़ासि तौर ते पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि उहे इन चकर में पवनि था उन्हनि खे क़ुर जी ख़बर कान्हे उन्हनि खे हदीस जी ख़बर ई कान्हे मुंहिंजा भाउ अज़ीज़ ऐं उहे ईअं था चवनि त बिलीवर्स नॉन बिलीवर्स चओ तव्हां काफ़िर ॿिए खे न चओ छो न चऊं चई इन करे त ला इलाहा इल्लल्लाह त चवनि था न रुगो मुहम्मदुर रसूलुल्लाह नथा मञनि उन्हनि खे चओ तव्हांखे इहा ई ख़बर कान्हे हबीब जेड़ी महिल आयो त हज़रत मूसा नबीअ वारी दावत ऐं पैगाम उहो उते पूरो थी वियो हाणे हुकूमत हबीब जी आहे हज़रत ईसा वारो पैगाम उहो उते पूरो थी वियो हाणे हुकूमत हबीब जी आहे हाणे सुल्तान ज़मीन जो बि मुस्तफ़ा वा त आसमाननि ते बि हुकूमत मुस्तफ़ा जी आहे जेको हबीब जे हुकूमत खे मञींदो उनखे चइबो मोमिन मुस्लमान जेको हबीब जे हुकूमत खे न मञींदो उनखे काफ़िर चइबो मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बादशाही अहिड़ी बादशाही आहे जेका ज़मीन ते बि आहे त आसमाननि ते बि रब उनखे हुकूमत अता फरमाई इहा ॻाल्हि मां पंहिंजे तरफ़ां कान कई आहे अचो त मां तव्हांखे महबूब जी बारगाह हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ॾे वठी हलां जमा सगुरी थकिजो न यार मां पाण थकल आहियां ॾींहं राति जलसा पर तव्हां न थकिजो सलात मूंखे ॿुधायो त मां तव्हांखे ॿुधायां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह हाणे मां चुप थींदुसि तव्हां सलात पढ़ो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह सच ॿुधायो ठरियल आहियो अलाए नाराज़ आहियो कावड़ियल आहियो अलाए ख़ुशि आहियो मोमिनो खुशी या मनाओ कमली वाला आ गया खुश आयो वो जो मोमिनो खुशी या मनाओ कमली वाला आ गया रब्बे सल्लिम गुलगुनाओ रब्बे सल्लिम गुलगुनाओ कमली वाला आ गया मोमिनो खुशी या मनाओ कमली वाला आ गया मां कीअं मञा त तव्हां ख़ुशि आहियो मां सां गॾु चओ न मोमिनो खुशी या मनाओ
कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला आ गया। रब्बे सल्लिम गुलगुनाओ, रब्बे सल्लिम गुलगुनाओ, कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला आ गया। कौन उठ रहा? खुश नहीं हुए आप? चेहरा एवल फज्र है और गेसु एवल लैल है। चेहरा एवल फज्र है और गेसु एवल लैल है। दिल को आईना बनाओ, दिल को आईना बनाओ, कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, तव्हां चओ कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला। ईअं न वरी चओ, मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला। झुक गया सजदे में बैतुल्लाह भी ताज़ीम को। ये वक्त ॿुधाए थो त इहे छा आहे? तव्हां जे लेखे त बस ईअं मिड़ी मौलवी नातूं पिया पढ़नि, हदीस वा। झुक गया सजदे में बैतुल्लाह भी ताज़ीम को। अब दिए दिल के जलाओ, अब दिए दिल के जलाओ, कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला आ गया। रब्बे सल्लिम गुलगुनाओ, रब्बे सल्लिम गुलगुनाओ, कमली वाला आ गया। मोमिनो खुशी या मनाओ, कमली वाला आ गया। हाणे सलात ॿुधाए, सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। जेको ठरे थो उहो सुभान अल्लाह चवंदो हले। अल्लाह तबारक व तआला जे हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हदीस पाक वा मां हाणे तुंहिंजी ख़िदमत में अर्ज़ु कयो आहे त अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हुकूमत रुगो ज़मीन ते न आहे बल्कि आसमाननि ते बि हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हुकूमत वा। सही हदीस पाक वा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे, मुंहिंजा ॿ वज़ीर ज़मीन ते आहे ऐं मुंहिंजा ॿ वज़ीर आसमाननि ते आहे। अल्लाह जा हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अवां जा हिन सरज़मीन ते ॿ वज़ीर कहिड़ा आहिनि? अल्लाह जे हबीब फरमायो आहे, हिन सरज़मीन ते मुंहिंजो हिकु वज़ीर अबू बकर सिद्दीक़ वा त ॿियो वज़ीर उमर फारूक वा। सुभान अल्लाह, अञा ज़ोर सां सुभान अल्लाह। अल्लाह जे हबीब जा लफ्ज़ मुबारक हदीस पाक फरमाए थी। अल्लाह जे हबीब फरमायो आ, मुंहिंजा ॿ वज़ीर ज़मीन ते हैं ऐं अल्लाह जा हबीब उहे कहिड़ा हैं? अल्लाह जे हबीब फरमायो आ, हिकु अबू बकर वा, ॿियो उमर वा। अल्लाह जा हबीब आसमाननि ते अवां जा कहिड़ा वज़ीर आहिनि? अल्लाह जे हबीब फरमायो आ त आसमान में हिकिड़ो मुंहिंजो वज़ीर हज़रत जिब्रील वा ऐं हबीब फरमायो आ ॿियो मुंहिंजो वज़ीर हज़रत मीका ईलवा। महबूब फरमायो ॿ ज़मीन ते ॿ आसमान ते मुंहिंजा वज़ीर आहिनि। सुभान अल्लाह चओ त ॻाल्हि सम्झाए।
या सुभान अल्लाह न 12 जी रात वारी सुभान अल्लाह आवाज अचे सुभान अल्लाह जो अचो त तोखे ॿुधायां अदा पाण फ़ैसिलो फरमाइजां त वज़ीर आम माण्हू जा हूंदा हन या बादशाह जा कोन ॻाल्हायूं अबा मुंहिंजा वज़ीर आहिनि मौली साहब जा हाजी शोएब अहमद शेख जा सुहेल अहमद शेख जा वज़ीर आहिनि के छो इन करे वज़ीर हूंदो आहे बादशाह जो बिना बादशाही जे वज़ारत कान्हे ये बादशाही आहे त वज़ारत आहे हदीस रुगो पढ़बी कान्हे हदीस जी माना बि समझबी आहे हबीब फरमाए थो त मुंहिंजा 2 वज़ीर ज़मीन ते 2 वज़ीर आसमान ते त हदीस पाक पाण थी ॿुधाए त हबीब फरमाए पियो त मुंहिंजी बादशाही ज़मीन ते बि आहे त आसमाननि ते बि आहे अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह हक चार यार या अलीउल मुर्तजा दम दस्तगीर मरहबा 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 अब आ गाल समझ में आयव या कोन आयव जंहिंखे समझ में आई आहे उहो सुभान अल्लाह चवे मुंहिंजा भाउ वज़ीर हूंदा हन बादशाह जा अल्लाह जो हबीब फरमाए थो ज़मीन ते बि मुंहिंजा वज़ीर माना हुकूमत हबीब जी ज़मीन ते बि आहे हबीब फरमाइनि था त आसमाननि में बि मुंहिंजा वज़ीर हिन जो मतिलबु आहे त हबीब जी हुकूमत आसमाननि में बि आहे अॼु त मां तोखे अञा ॻाल्हि खोले ॿुधायां तूं हल मदीने त तोखे मदीने वठी हलां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह जेको मदीने हलणु चाहे सो हथड़ो त मथे फरमाए अजो भे आधी रात जो मुखे सुहणो सरवर याद पियो निंड नीणल जी फिटी वई हो तो हर हर याद पियो अजो भे आधी रात जो मुखे सुहणो सरवर याद पियो निंड नीणल जी फिटी वई हो तो हर हर याद पियो इश्क मारण बारिया मुत मगम दीन जा सारिया मुत मगम दीन जा सारिया इश्क मारण बारिया मुत मगम दीन जा सारिया मुत मगम दीन जा सारिया घोड़ा घड़ियों की घारिया घोड़ा घड़ियों की घारिया जंहिंखे रात रहबर याद पियो निंड नीण जी फिटी वई हो तो हर हर याद पियो अॼु भी आधी रात जो मुखे सुहिणो सरवर याद पियो निंड नीण जी फिटी वई हो तो हर हर याद पियो इश्क उन मां था अच
मुंहिंजा जोश में जेरा जलन मुंहिंजा जोश में जेरा जलन सिंध में सिकायल कीअं सुम सिंध में सिकायल कीअं सुम जिनखे मोहब मुनवर याद पियो निंड नीण जी फिटी वई हो तो हर हर याद पियो एक भेरो ॾियार त तोखे हदीस ॿुधायां अॼु भे आधी रात जो मूंखे सुहिणो सरवर याद पियो निंड नीण जी फिटी वई हो तो हर हर याद पियो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम हिकड़े सफ़र में है अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेड़ी मल सफ़र में हलदा है भिट जो घोट हजरत अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह ताला अलैह जेड़ी मन इहो निज़ारो पंहिंजी रूहानी अख सां ॾिसंदो आहे त हजरत सोनो अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह ताला अलैह ॼण त हीअं फरमाईंदो आहे चवंदो आहे के चा आयो काफ़िलो ओ जंहिंजो साथ धणी सरवाण वार वढे वागूं कयां पवाहूं द पलाण पोइ जहिड़ो पुनहल पाण तिहड़ी सिटरा साथ जी हजरत अब्दुल लतीफ भिटाई फरमाईंदो आहे चवंदो आहे के चा आयो काफ़िलो ओ जंहिंजी तरह मोचारी तोड़ सिंगारियां सैयद चवे करहा मंझा कोड पोइ लख लहे पई लोड जी जा तन जतन जी अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे रस्ते सां हलदा अजो की एरी भलारी रात वा मुंहिंजा भाव अज़ीज़ इख्तिलाफ जी ॻाल्हि असीं कोन कंदा आहियूं फिरके वारियत जी ॻाल्हि असीं कोन कंदा आहियूं पर मुंहिंजा भाव अज़ीज़ अक़ीदे जी ॻाल्हि असां लिकाईंदा कोन आहियूं अक़ीदे जी ॻाल्हि खोले करे बयान कंदा आहियूं जैसा यारी रखंदा आहियूं त अक़ीदे जे करे रखंदा आहियूं जैसा यारी छिनंदा आहियूं त मुंहिंजा भाव अज़ीज़ अक़ीदे जे करे छिनंदा आहियूं मुंहिंजा भाव अज़ीज़ असां दुनिया जे माण्हुनि खे सुञाणो ई कोन मुंहिंजा भाव अज़ीज़ असांजो त पेच उन शेरे मुस्तफ़ा मुंहिंजे महबूब मदीने वारे सां ॻंढे छॾियो आहे असांखे इहा ॿ नंबरी ईंदी कान्हे त मुफ्ती साहब जी हयातीअ में मुफ्ती साहब जे पेरे ऐं मुफ्ती साहब जहान छॾे त मुफ्ती साहब जे दुश्मननि जे पेरे असांखे इहा ॿियाई ईंदी कान्हे असां ईअं था भायूं त मुफ्ती अब्दुल रहीम अॼु बि असांजे विच ते वेठो आहे जे मुफ्ती साहब ज़ाहिरी हयातीअ में हुजे ऐं तो में जुर्रत न थिए जो मुफ्ती साहब जे मुखालिफ़ मुफ्ती साहब जे बेअदब रसूल पाक जे बेअदब खे तूं पेरे न पवे उन सां गॾु न वेहे इन जे करे जो सुहिणो कावड़बो मुफ्ती अब्दुल रहीम पोइ इन जो मतिलबु आहे त तो मिटीअ खे ईअं भायो त मिटी अल्लाह जे वलीअ खे पूरे छॾियो न खुदा पाक जो कसम अल्लाह जो वली अॼु बि पंहिंजे क़बर में ईअं ज़िंदा हुआ जीअं हिते हिननि फ़क़ीरनि शेखनि जे जलसे में वेही करे तकरीर फरमाईंदो हो गजगोड़ कंदो हो अल्लाह जो वली अॼु बि पंहिंजे क़बर में ज़िंदा हुआ ऐं उन्हनि निभागनि खे बि ॾिसे पियो ऐं फ़क़ीर हक़ नबी उन जो वारिस वेठो आहे मूंसां मुफ्ती साहब उहे कचहरियूं बि अॼु बि करे पियो फरमाए पियो त निभागा हिक पासे थिया तूं मैदान में बीठो हां असांजी तोसां दुआ सदा गॾु आहे अॼु 9 साल आहे अॼु 9 साल आहे ईअं सम्झो 8 साल आहे हज़रत साईं खे जहान छॾे असां पंहिंजे पेर ते जेको वाइदो कयो हो पंहिंजे उन वालिदे गिरामीअ सां अॼु बि उन ते बीठा आहियूं ज़ोर लॻाइण वारा लॻाए चुका को हीअं किरियो को हीअं किरियो को हूअं किरियो को हूअं किरियो कंहिंखे ॾोकड़ केरियो कंहिंखे संगत केरियो कंहिंखे हसद केरियो कंहिंखे छा केरे विधो कंहिंखे छा केरे विधो पर ख़ुदा जो कसम आहे असां चऊं था त असां उन पेर ते बीठा आहियूं छो इन जे करे जो असां रोज़ अखियुनि सां उन मुफ्ती अब्दुल रहीम सिकंदरीअ जो दीदार बि कयूं था हुन जूं ॻाल्हियूं पंहिंजनि कननि सां ॿुधूं बि था उन्हनि माण्हुनि खां दीन बि वियो दुनिया बि वई आख़िरत बि वई मुफ्ती अब्दुल रहीम जी नज़र बि वई अक़ीदो बि वियो तरीक़ो बि वियो जेके हिकु हीअं हलनि हिकु हीअं हलनि अबा तव्हां महबूब मदीने वारे सां सचा हो या सभिनीनि सां हलंदा ॻाल्हायो हथ मथे कर
कोन थो ॻाल्हाए बाबा महबूब मदीने वारे सां सचा हो हबीब जे मुखालिफ़नि सां कॾहिं बि संगत न रखबी पोइ पंहिंजनि जे रूप में हुजे त बि न रखबी छो त आहे त मुखालफ़त अक़ीदे जी न पोइ जेको पंहिंजो सॾाए त बि अक़ीदे जी मुखालफ़त वा पराओ सॾे त बि अक़ीदे जी मुखालफ़त आहे अच त मां तोखे ॿुधायां इख़्तिलाफ़ जी ॻाल्हि असीं कंदा कोन आहियूं पर अच त मां तोखे ॿुधायां शरीयत मुहम्मदी छा थी चवे मां तोखे मीलाद बि ॿुधायां थो मां ताज़ो हिकिड़ी वीडियो ॾिठी आहे उन वीडियो जे अंदर ऐं तव्हांखे मां दावत थो ॾियां हे पढ़ियलनि लिखियलनि जो शहर आहे प्रोग्राम कराइण वारा पढ़ियल लिखियल ॿुधण वारा पढ़ियल लिखियल मां बि अनपढ़ियो कोन आहियां अल्लाह जे फज़ुल सां तव्हांखे दावत थो ॾियां त मां ॻाल्हि कयां ऐं उन खां पोइ वञी तव्हां जांच लहिजो जेके माण्हू पंहिंजे पाण खे मुस्तफ़ा जो ग़ुलाम था छॾाइनि पर अहले सुन्नत जो तरीक़ो उन्हनि वटि न आहे उन्हनि जी वीडियो आई आहे उन वीडियो जे अंदर उन्हनि जो मौलवी चवे थो त हुज़ूर अकरम मां त नालो अदब सां थो वठां पर हुन नालो ईअं कोन वरितो आहे नबी इतना अतर लगाता था इतनी खुशबू लगाता था नबी जिस रास्ते से गुजरता था तो रास्ते से अतर की वजह से लोगों को पता चल जाता था कि नबी यहाँ से गुजर गया तव्हां नोट कयो या न कयो पर मां फ़कीर नोट करे वरितो त मुल्ला इते बि घोबी हणी वियो ख़ुदा जो कसम आहे महबूब जंहिं रस्ते सां गुज़रंदा हुआ उहो अतर जे करे खुशबू कान थींदी ही मुहम्मद मुस्तफ़ा जो जिस्म पाक पाण ई सुरहो हुयो या वीडियो पई आहे तव्हां वञी वीडियो ॾिसजो मूंखे इख़्तिलाफ़ जी ॻाल्हि करण जी आदत ई कान्हे न को आऊं कयां ठही ई कान थी ॻाल्हि न बाबा मीलाद जो जलसो आऊं वेठो रद्द कयां ॿियनि जा ठही कोन थो पर इस्लाह करणु मुंहिंजो कमु आहे सलात पढ़ त मां तोखे ॿुधायां वीडियो मां तव्हांखे मोकिलींदो सलात पढ़ त हदीस बा कर कयां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह गरमड़ी बाहे पर माफ कजो सला सला सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां सोना हथड़ो बि मथे फरमाए त थक दूर थिए हे मुंहिंजे हथ में किताब आहे मुंहिंजा भाव दीद हे हक़ नबी फ़कीर कोन लिखियो आहे हज़रत मौलाना साईं निसार अहमद कोन लिखियो आहे कंहिं नवाब शाह जे आलिम सगोरे कोन लिखियो आहे मुंहिंजा भाव दीद हे किताब मिस्र जो आलिम आहे उन मिस्र जे आलिम जो नालो अब्दुर रहमान आहे ऐं दुनिया उनखे जलालुद्दीन जे लक़ब सां सुञाणींदी आहे जंहिं शहर में रहंदो आहे उन शहर जो नालो उसयूत आहे उन निस्बत सां चवंदा अथसि हज़रत अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैहि कहिड़ो जलालुद्दीन उहो जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैहि जंहिंखे हिकु दफ़ो न ॿ दफ़ा न टे दफ़ा न चार दफ़ा न पंज दफ़ा न छह दफ़ा न सत दफ़ा न 8 9 10 11 12 दफ़ा न हज़रत जलालुद्दीन सुयूती इन मक़ाम जो साहिब आहे जो हज़रत जलालुद्दीन सुयूती खे 70 दफ़ा जागंदे निंड में बि न जलालुद्दीन सुयूती खे जागंदे 70 दफ़ा मदीने वारे साईं जो दीदार नसीब थियल आहे ओ अची जे हेकार ओ मूसारींदे सुपरी पेरे धरिया पिंबड़ियों ऐं हंध विछाया वार पोइ साजन सभ ॼमार हुंद गोली थी त गुज़ारिया हज़रत अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैहि मुंहिंजा भाव दीद हबीब जो दीदार ख्वाब में थी पए मुंहिंजा भाव दीद हो वॾो मक़ाम आहे पर हे त अजब मंज़ल जा साहिब आहे जागंदे इन्हनि खे महबूब मदीने वारे साईं जो दीदार थियल आहे हाणे इहो अल्लामा जलालुद्दीन सुयूतीअ जो हे किताब आहे अरबीअ ज़ुबान में आहे दीदार कंदो वञो सुभान अल्लाह चवंदो वञ त हदीस पाक ॿुधायां
ओड़ी सुभान अल्लाह कान अचे। मां हथ में खणी आयो आहियां, पोइ इन जे करे खणी आयुसि त यार हिननि खे मां किताब जो दीदार करायां, किताब जी ज़ियारत करायां। अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला अलैह जेका हदीस पाक आंदी आहे, ॿियूं बि हदीसूं जाम, पर मुंहिंजी दिलि चयो त तोखे इन आशिक जो फरमान ॿुधायां। मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे लाइ ॾिस त सही अहिड़ा आशिक अक़ीदो कहिड़ो रखंदा आहिनि त मुंहिंजो महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुंहिंजा भाव अज़ीज़ हबीब जो जिस्म सुर हो, पघर सुर हो, हबीब पाक जे जसद पाक में सुरहान। हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको साह खणनि, हबीब जिथे वेहन गुलाब जे गुल जी हुबकार घटा, मुंहिंजे महबूब जे साह जी हुबकार वधीक। तोखे ख़बर ई कान्हे हीअ काइनात मुंहिंजे महबूब जे साह ते आहे। सम्झ जा ॻाल्हि, या महबूब जो साह मुबारक जेको अॼु बि रोज़े पाक में खॼे पियो, तूं सम्झी पियो त हितो वारो साह पियो हले? न न न, हितो वारो साह कोन पियो हले। हिन कुल काइनात जी जे सभ खां मथे वॾी खां वॾी हक़ीक़त वा त उहा हक़ीक़त मुहम्मद मुस्तफ़ा जी आहे, जंहिंजे सदके अॼु ताईं काइनात क़ाइम आहे। या हबीब जी हक़ीक़त वा, हबीब जे हक़ीक़त जे करे हिन काइनात ते महिरबानियूं आहिनि। हिन काइनात जे मथां अल्लाह तबारक व तआला कुर्ब फरमाया आहिनि। अॼु त मां तोखे अहिड़ी हदीस ॿुधायां, मां कुझु ॾिहाड़ा अॻे हिकु जॻह ते फ़क़ति इहा हदीस पाक बयानु कई आहे, राति मां काज़ी अहमद जे शहर में बयानु कई आहे। अॼु हिते टीं जॻह वा इंशा अल्लाह मां इरादो कयो आहे त सॼो रबीउल अव्वल त छा पर सॼो साल माण्हुनि खे ॿुधाईंदुसि त हबीब जो जिस्म पाण ई सुर हो आहे। मतां तुंहिंजो ज़हन वञे अतुर ॾे, अतुर छा आहे? मतां तुंहिंजे ज़हन में वञे मुश्क, मुश्क छा आहे? मतां तुंहिंजे ज़हन में वञे त अंबर, अंबर छा आहे? अंबर मां वठंदो आहियां मदीने पाक मां 10-10 हज़ार रुपया, 20-20 हज़ार रुपया तोलो, 50,000 रुपया तोलो मुश्क। उहो हाणे त सही सही घणो आहे साईं? उहो कंबोडिया जो आहे, मां हाणे ताज़ो वठी आयो आहियां। कंबोडिया जो अतुर आहे, घणे जो आहे साईं? 60,000 रुपया। उतो जा रियाल घणा थिया? हाणे हिन उमिरि ते घणो हलंदो? चई हफ़्ते ताईं खुशबू कान वेंदी। अबा वठ 60,000 ॾे असांखे तूं। इहो ऊद जेको आहे कंबोडिया वारो महांगो आहे, हे हिंदुस्तान जो सस्तो आहे, हे कंबोडिया वारो आहे, इहो वठो। उहो वठी अची मखियो थम। मुंहिंजा भाउ अज़ीज़ हिकु जलसो पूरो मस थो कयां त उहो जेको चयो ऐं 7 ॾींहं हलंदो, उहो 24 कलाक बि कोन थो कढे, उन अतुर जी खुशबू ख़तम थियो वञे। मुंहिंजा भाउ अज़ीज़ साईं फिलाणो अतुर आहे, ई ड्यू परफ्यूम। दुबई वयुसि साईं, दुबई जे एयरपोर्ट ते बाबा कहिड़ो अतुर भलो आहे? मुश्क मूंखे वणंदो आहे। मुंहिंजो मुश्क वारो अतुर जे साईं $200 का है बाबा, दियो कितना चलेगा? 48 घंटे इसकी लास्टिंग है, ये चलेगा। खुदा जो कसम आहे, ये तो वारा अतुर हण त 24 कलाकनि पोइ जहिड़ो भाणो मखियो पियो आहे जिस्म खे, उन अतुर में खुशबू ई कान्हे। ये तुंहिंजे ज़माने जा अतुर आहिनि। अतुर में ताक़त ई कान्हे, अंबर में ताक़त ई कान्हे, मुश्क में ताक़त ई कान्हे, ऊद में ताक़त ई कान्हे, गुलाब में ताक़त ई कान्हे। गुलाब बि मुंहिंजे महबूब जे दर तां खुशबू वठंदो आहे। खुदा जो कसम आहे, ऊद बि मुस्तफ़ा जे दर तां खुशबू वठंदो आहे, मुश्क बि मुंहिंजे महबूब जे दर तां खुशबू वठंदो आहे। कुल काइनात में हुबकार मोहम्मद मुस्तफ़ा करीम जे जिस्म पाक जी। इहा ॻाल्हि मां पंहिंजे तरफ़ां कान कई आहे। मतां चओ त मौलवी साहब रुगो असांखे जज़्बात ऐं इमोशनल करे असांखे ईअं पियो ॻाल्हि करे। मां बिना दलील जे ॻाल्हि कंदो कोन्ह। हाणे हदीस पाक तोखे ॿुधाईंदो हलां, तुंहिंजो सीनो ठरंदो हले। दुरूद पढ़ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। महबूब जी खुशबू खपेव त पोइ दुरूद बोड़ो पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व
वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। महबूब जी गुलामियाणिया नालो अथस सैयदा रज़ीना। रज़ीना तव्हां वटि असां वटि नालो आ ज़रीना। सफ़ा ओड़ो नालो आ पर हिन में रे पहिरें आ हुन में ज़े पहिरें। हाणे कंहिंखे अल्लाह हिन भलारे महीने में न्याणी अता फरमाए न नालो उनजो रज़ीना रखे। नओं नालो बि आहे ऐं महबूब जी ख़ादिमियाणी आ, ग़ुलाम आ। हज़रत हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ुबान मुबारक ते जेको पाणी आ जंहिंखे लुआबे दहन चइबो आ, मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी पाक ज़ुबान चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अञा ज़ोर सां सुभान अल्लाह। केड़ी ज़ुबान? वो ज़ुबान जिसको सब कुन की कुंजी कहे, वो ज़ुबान जिसको सब कुल की कुंजी कहे, उसकी नाफिज हुकूमत पे लाखों सलाम। मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम। शम्अ-ए बज़्म में हिदायत पे लाखों सलाम। हज़रत अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला अलैह रिवायत फरमाई आ, किताब जो नालो रहिजी वियो आ मुंहिंजा भाउ अज़ीज़। हिन किताब जो नालो अल ख़साइसुल कुबरा आ, अॻे बि छपियल आ पर हाणे मके पाक जो मुंहिंजो फ़क़ीर जो अहले सुन्नत व जमात जो उस्ताद आ, उन हिन किताब जे मथां हाशियो बि लिखियो आ। हे फ़क़ीर ख़रीद कोन कयो आ, मूंखे मके पाक खां मुंहिंजे उस्ताद तोहफ़े में रवानो फरमायो आ। हज़रत सैयदा रज़ीना थी फरमाए मुंहिंजे महबूब जी ग़ुलामियाणी आ। चवे थी अन्न रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यौम आशूरा कान यदउ बिरुदआइहि व रुदआइ इब्नतिहि फातिमत फयतफुलु फी अफवाहिहिम व यक़ूलु लिल उम्महाति ला तुरदिअनहुम इलल लैल फकान रीकुहुम युजज़ीहिम कुल्लल यौम। सुभान अल्लाह चओ त तर्जुमो ॿुधाया अञा ज़ोर सां चओ त सुभान अल्लाह। हज़रत सैयदा रज़ीना थी फरमाए यौमे आशूरा जो ॾिहाड़ो थींदो आ, 10 मुहर्रम जो ॾिहाड़ो थींदो आ। अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी पाक न्याणी हज़रत सैयदा फातिमतु ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा खे फरमाईंदा, ओ फातिमा मूॾे हसन खे रवानो कर, मूॾे हुसैन खे रवानो कर। हज़रत इमाम हसन ऐं इमाम हुसैन मुंहिंजे महबूब जी बारगाह में ईंदा। अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम पंहिंजी लुआबे दहन हेॾा निहार जा। अल्लाह जो हबीब पंहिंजी लुआबे दहन पाण पंहिंजे ज़ुबान मुबारक तां कढी करे पंहिंजे आंगुर मुबारक शद जे मथां लॻाईंदा ऐं हज़रत इमाम हुसैन जे वात मुबारक में हबीब पंहिंजी आंगुर मुबारक घुमाईंदा। वरी हज़रत सोणे इमाम हुसैन इमाम हसन जे ॿिन्हीअ जे वात मुबारक में हबीब अकरम घुमाईंदा। हज़रत सैयदा रज़ीना थी फरमाए सोणो इमाम हसन इमाम हुसैन अॻे ई खुशबूदार पर हबीब जी जेड़ी महिल लुआबे दहन मुबारक हज़रत सैयदना इमाम हसन ऐं इमाम हुसैन जे वात मुबारक में वेंदी आ। हिकु मौजज़ो ही आ त सॼो ॾिहाड़ो हज़रत इमाम हसन ऐं इमाम हुसैन खे न को बुख लॻंदी आ न को उञ लॻंदी आ। ऐं ॿियो महबूब जो मौजज़ो ही आ त सॼो ॾिहाड़ो हज़रत इमाम हसन ऐं इमाम हुसैन जे वात मुबारक मां मुश्क ऐं अंबर खां वधीक खुशबू पई ईंदी आ।
मुझे महबूब अकरम जी लुआबे दहन लगण जो बस देर वा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी लुआबे दहन जो मौजज़ो आ न को बुख लगे न को उञ लगे ऐं इन खां सवाइ मुंहिंजा भाउ अज़ीज़ उन्हनि जे बात मुबारक में अॻे ई सुरहान वा पर हाणे जेका वा उहा मुश्क ऐं अंबर खां वधीक पैदा थींदड़ आहे सुभान अल्लाह चओ त वरी सुयूती जी बि हदीस बि ॿुधाए छॾिया यो सागो हजरत अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला अलैह इरशाद था फरमाए मुझे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी बी सहाबियाणिया नालो त अथ सैयदा उमैरा रदियल्लाहु तआला अन्हा वा फरमाए थी त मदीने पाक में हिक औरत वा बीमारी थींदी आहे हे डॉक्टर हिन जगह ते मौजूद आहिनि इंसान जे वात जो जेको पाणी आहे जेकॾहिं इहो घणो थी वञे त बि ठीकु न आहे जेकॾहिं ख़ुश्क थी वञे वात में जेके टिश्यूज़ हूंदा आहिनि उहे टिश्यूज़ जेकॾहिं ख़ुश्क थी वञनि त वात में ख़ुश्कीअ जे करे बदबू पैदा थींदी आहे हावड़ पैदा थी पवंदी आहे सैयदा उमैरा फरमाए थी मदीने पाक में हिकिड़ी औरत वा उन वेचारीअ सां इहो मसइलो आहे ॾंदण बि कंदी आहे गुरड़ियूं बि कंदी आहे ॾंदनि जी सफ़ाई बि कंदी आहे पर उन जे बावजूद बीमारी आहे उन वेचारीअ जे वात में हावड़ रहंदी आहे हावड़ हिकिड़े ॾिहाड़े ते हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में हाज़िर थी आहे त हबीब खां थी इलाज करायां सुभान अल्लाह अञा ज़ोर सां सुभान अल्लाह सहाबियाणी खे बि ख़बर हुआ त इलाज मुंहिंजे महबूब जे दर तां थींदो ईअं कोन चई जीअं अॼुकल्ह जा साबित कदम था चवनि मां चवंदो आहियां साबित कदम जीअं कंहिं भाड़ीअ खे चइबो आहे तूं त वॾो दिलेर माना असुल में तूं भाड़ियो असीं बि चवंदा साबित कदम आहिनि माना कदम थिड़ियल आहिनि मुड़ुसनि जा ये साबित कदम छा था चवनि अल्लाह से मांगो मना नहीं है सिर्फ अल्लाह से मांगो मना नहीं है असां त कोन चयो आहे त अल्लाह खां घुरण मना आहे पर महबूब जे सहाबनि जी सुन्नत ॾिसो मुंहिंजा भाउ अज़ीज़ सैयदा उमैरा फरमाए थी मुंहिंजे महबूब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दर ते सहाबियाणी आई आहे छो त सहाबियाणी खे ख़बर आहे मुंहिंजे महबूब जे दर तां जेको मिलंदो आहे ॼण त उहो मुंहिंजे अल्लाह वटां ई मिलंदो आहे सहाबिन जो इहो ई अक़ीदो आहे सैयदा उमैरा फरमाईंदी आहे उन सहाबियाणीअ जे वात मुबारक में हावड़ थींदी आहे ॿुधंदो वञ मुंहिंजा भाउ अज़ीज़ अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे साम्हूं आई आहे पर ओड़ी महिल हाल कहिड़ो आहे अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओड़ी महिल गोश्त पयलु आहे अल्लाह जो हबीब उहो गोश्त वेठा वापराए उहा सहाबियाणी साम्हूं अची करे अदब सां वेही रही आहे अल्लाह जे हबीब जे चेहरे मुबारक में उन जी दी दवा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेॾा निहार अल्लाह जे हबीब पाण गोश्त जो टुकड़ो वापरायो आहे पंहिंजे वात मुबारक में विधो आहे उन सहाबियाणी जी सोच त ॾिस मुंहिंजा भाउ अज़ीज़ उन सहाबियाणी हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अर्ज़ु कयो आहे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो जेको वापरायो पिया इहो मूंखे अता फरमायो हेॾा निहार अल्लाह जे हबीब जेको साम्हूं थालीअ जे अंदर गोश्त पयलु आहे अल्लाह जे हबीब उन मां भञी करे उन जे हवाले कयो उन सहाबीअ अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह इहो टुकड़ो कोन ओ अल्लाह जा हबीब जेको तव्हांजे वात मुबारक में चॿाड़े रहिया आहियो मुंहिंजा महबूब मदीने वारा इन मां हिसो अता फरमायो अल्लाह जे हबीब खे अर्ज़ु कई छो त हुन खे इलाज जी ख़बर हुआ त मुंहिंजो इलाज किथां खां थियणो आहे अल्लामा जलालुद्दीन सुयूती फरमाए थो किताब मां तोखे ॾेखारियो आहे अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला अलैहि इरशाद फरमायो आहे महबूब त करम नवाज़ आहे
तव्हां खे केरु चवे तवा तवारो लुकमो कढी दे तव्हां उन ते नाराज़ थींदव पर अल्लाह जो हबीब नाराज़ कोन थिया अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ग़ैब दान नबी आ समझी वया त ये छाजे करे घुरी रही आ अल्लाह जे हबीब वो चबाड़ियल गोश्त पाण पंहिंजे ज़ुबान मुबारक मां वात मुबारक मां कढी करे उन जे हवाले कयो आ उन वेचारणी औरत पंहिंजी ज़ुबान में वात में विझी करे उनखे चबाड़े करे खाई छॾियो आ अल्लामा जलालुद्दीन सुयूती फरमाए तो उहा औरत बुढ़ड़ी थी वई मरंदी मरी वई पर उन जे वात में उन खां पोइ कॾहिं बि धप कान ऐं सदाई मुश्क ऐं अंबर जी खुशबू पई ईंदी हुई अल्लाह अकबर या रसूल अल्लाह हक चार यार या अलीउल मुर्तजा दम दस्तगीर मुझे भाव अजीज मरहबा आवाज कढो मरहबा मरहबा मुझा भाव अजीज मां तो खां पुछां तो त बाबा महबूब अतुर जो मोहताज आया अतुर महबूब जो मोहताज आ ॻाल्हाइजा नवाब शारा बाबा अतुर महबूब जो मोहताज आ न अज त मां तोखे अञा हिकु हदीस पाक ॿुधायां उन खां पोइ मां पंहिंजे मौज़ूअ ते फिरी थो अचां अॼु मां तोखे वेहारींदुसि इंशा अल्लाह ताला सुभान अल्लाह चवंदो हलो बेज़ारड़ा थिया आहियो त यार माफ़ कजो ॾींहं जो मां जुमो बि पढ़ायो आहे उन खां पोइ जलसो बि कयो आहे अॼु 12 रातियूं थी वयूं आहिनि मां त सॼो साल जाॻां पियो पर अॼु 12 रातियूं थियूं आहिनि बिलख़ुसूस मां निंड कान कई आहे तव्हां बि थकल आहियो अलाए न पर मां सम्झां थो त मां त थकल कोन आहियां अॼोकी जेका राति आहे अॼु भलारी रात आ अॼु वॾी शरफ वारी रात आ पढ़ो मुंहिंजे महबूब ते सलात त मलाइक बीठा आहिनि कलम ऐं कागज़ खयूं त तुंहिंजा नाला लिखनि त कहिड़ो महबूब ते दुरूद ऐं सलाम पढ़े थो तुंहिंजो नालो हबीब वटि पेश थींदो मुंहिंजो महबूब तोखे दुआ फरमाईंदो रोज़े पाक मां तुंहिंजा नसुल बि अॾे छॾींदो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका हबीब अल्लाह तव्हां पंहिंजो भाग समझो था अलाए कोन था समझो था अल्लाह महबूब जे उम्मत मां पैदा कयो आहे जेको भाग समझे सो हथ मथे करे आया घर आमना जे आया घर आमना जे हजरत हबीब आया पहरे नंबर ते तुंहिंजा मुंहिंजा नसीब आया आया घर आमना जे चवराया चवराया आया घर आमना जे हजरत हबीब आया पहरे नंबर ते तुंहिंजा मुंहिंजा नसीब आया आया घर आमना जे अॼु त तोखे ॿुधायां हबीब जा साहब छा था फरमाइनि अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह इन मौज़ूअ ते 3 हदीस ॿुधायां उन खां पोइ पंहिंजे मौज़ू ॾे फिरी अचां चओ सुभान अल्लाह मुंहिंजे महबूब जो सहाबी रिवायत फरमाइण वारो आहे हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो सहाबी आहे फरमाए थो त अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण वेठा है ऐं हबीब अकरम ओड़ी मल कदीद मुबारक काफ कलम सां हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कदीद मुबारक ओड़ी मल वापरायो थे यानी उहो गोश्त जेको सिज ते सुकाइबो आहे जानवर बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहु अकबर चई करे उनखे ज़बह कबो आहे पोइ उन जा टुकर कर करे उनखे अरब सगोरा सिज ते सुकाईंदा ऐं साल जो साल पिया खाईंदा उनखे इस्तेमाल पिया कंदा अल्लामा जलालुद्दीन सुयूती फरमायो आहे हबीब कदीद मुबारक वापराइनि पिया 5 भेनरूं भाग वारियूं हबीब जे ख़िदमत में अची गॾु हाज़िर थियूं सुभान अल्लाह अञा ज़ोर सां सुभान अल्लाह
भाग हूंदो आहे न वा हिकु भाउ सुनी ऐं ॿियो भाउ जेकॾहिं चंडरो थी पए वाहबड़ो थी पवे त पोइ अदा उहो हुनजो नसीब आहे पर जे सभु भाइर हुजनि पाण में इतिहाद हुजे इत्तिफ़ाक़ हुजे एको हुजे ऐं हुजनि आशिके रसूल त पोइ वरी यार सोने ते सुहागो आहे ईअं आहे या न कॾहिं कॾहिं थींदो आहे ज़माने में कंहिंखे छिते जी गिग लॻी पवंदी आहे पोइ या त तबलीगड़ो थी पवंदो आहे या वहाबड़ो थी पवंदो आहे माफ़ कजो मां ईअं ई ॻाल्हाईंदो आहियां जे क़बूल अथव त बिस्मिल्लाह जे न क़बूल अथव त बि फ़क़ीर ॻाल्हाईंदो मुंहिंजा भाउ अज़ीज़ मां नालो थो खणां जेको हुननि जो नालो आहे को कीअं वा को कीअं वा को कीअं वा को कंहिं टोले में आहे को महबूब जी बे ऐब ज़ात मां ऐब खोटरे खोटरे पियो ॻोल्हे ऐं के वरी तव्हां जहिड़ा आशिक आहिनि जेके चवनि था त अल्लाह मुंहिंजे महबूब जहिड़ो न को पैदा कयो आहे न को कंदो हबीब जहिड़ो न को थियो आहे न को थींदो न को ॼाओ आहे न को ॼमंदो हिकिड़ा वरी तव्हां जहिड़ा तव्हांजा भाग पंहिंजा हर हिक जो पंहिंजो भाग आहे मुंहिंजा भाउ अज़ीज़ अल्लाह ताला इहो निज़ाम पैदा फरमायो आहे अल्लामा जलालुद्दीन सुयूती फरमायो ॿुध तवज्जो सां मौज़ू तोखे सम्झ में सॼो अची वञे अल्लामा जलालुद्दीन सुयूती तो फरमाए उहे 5 भेनर हबीब जे ख़िदमत में आयूं या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाज़िर थियूं आहियूं कलमो पढ़ण लाइ 5 जूं 5 हिकु धका हबीब फरमायो चओ ला इलाहा इल्लल्लाह हो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह हो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओड़ी मलब कैफियत इहा ई आहे अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण ओड़ी मल कदीद जो गोश्त वो सुकल गोश्त वापराए रहिया आहिनि जहिड़ी भल 5 ई भेनरूं साम्हूं कलमो भरे करे वेठियूं अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन कदीद मुबारक मां गोश्त मुबारक खे खयो आहे उहो गोश्त मुबारक मुंहिंजे महबूब पंहिंजे वात मुबारक में विधो आहे अल्लाह जे हबीब उनखे चॿाड़ियो अल्लाह जे हबीब चॿाड़ण खां पोइ वरी उन गोश्त मुबारक खे ॿाहिरि कढियो ॿाहिरि कढी करे अल्लाह जे हबीब उन गोश्त मां हिकिड़ी छेत पटी आहे उहा छेत पटे हिक भेण खे ॾिनऊं वरी ॿी छेत पटियऊं वरी ॿी भेण खे अता फरमायूं वरी ॿी छेत पटियऊं वरी टी भेण खे अता फरमायूं वरी चौथी छेत पटियऊं वरी चौथीअ खे अता फरमायूं वरी 5 छेत पटे हबीब वरी 5 खे अता फरमाई हाणे मुंहिंजे हबीब फरमायो आहे खाओ उन्हनि 5 भेणनि उहो महबूब जे वात मुबारक मां जेको गोश्त ॿाहिरि आयल आहे उहो भेननि उहो वापरायो आहे अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला अलैहि अल खसाइसुल कुबरा में फरमायो आहे उहे भेणूं मरंदियूं मरी वयूं वॾी उमिरि जूं थी वयूं न को उन्हनि भेणनि मां कंहिंजो ॾंद छणियो न को कॾहिं उन्हनि जे वात में बदबू पैदा थी सदा जो सदा उन्हनि जा वात सुरहा ई सुरहा रहंदा हुआ ॾंद बि कोन छणियुनि वॾी उमिरि जे करे ॾंद किरी पवंदो आहे असां वेठा आहियूं उमिरि बि एॾी कान्हे रोज़ नवाब शाह बीठा आहियूं डॉक्टर जे आॾो वात फाड़ियो डॉक्टर वठि पकड़ लॻायो बीठो आहे अॼु हे ॾंदो कढियईं त अॼु हो ॾंदो कढियईं मुंहिंजा भाउ अज़ीज़ आलिम फरमाइनि था उहे 5 ई भेनरूं ज़िंदगी गुज़ारियूं कंहिंजी 60 साल उमिरि कंहिंजी 70 साल उमिरि थी वई न को ॾंद छणियो न को वात में बदबू कॾहिं पैदा थी सदा ख़ुशबू ई ख़ुशबू रहंदी आहे इहो मुंहिंजो महबूब मदीने वारो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम